का जी का हलवा आज हम लोग साथे शेयर करें कद्दू के सब्जी जेकरा के हमने के कुमड़ा भी बोले निसन। तो हम एकरा के काट ले बनी। हम एकरा के आलू के साथे बनाएम तो 4 गो आलू के उबाल ले बनी। रौरा चाही तो एकरा के बिना आलू के भी बना सकतानी। अब एमें 10-12 गो लहसुन ले बानी, 1 चम्मच सरसों ले बानी, 4 गो सूखल मिर्चा ले बानी। एकरा जगह पे रौरा हरियर मिर्चा भी रख सकतानी। अब एक कढ़ाई में सरसों तेल डाल के सरसों तेल के अच्छा से गरम कर ले के बाद धुआं आवे तक अब एमे कुमड़ा के डाल दी और डालने के बाद एमे आधा चम्मच नमक डाल दी ताकि जौन कुमड़ा बा वो जल्दी से मुलायम हो जाए और नमक भी अच्छा से घुस जाए। तो एकरा के 3 से 4 मिनट तक ढक के पका लेवे के बाद बीच बीच में एकरा के चलावत रहें। तक वो एतरिया कुमड़ा के सब्जी बना के देखें। मछली के भी फेल करे वाला ई सब्जी बनेला। तो यहाँ पे देख सकतानी कि जौन कुमड़ा बानू वो एकदम मुलायम हो गइल बा। तो एकरा के कढ़ाई से निकाल लेवे के बावे। अब यही कढ़ाई में थोड़ा सा और तेल डाल दी। अब एमे 5 फोड़न डाल दी। तो 2 गो हरियर मिर्च ले बानी, चम्मच भर मेथी बावे, सरसों बाटे, जीरा बाटे और सौंफ बाटे। आँच कम करके एकरा के अच्छा से भून ली और जब ये भून जाए तो 1 टमाटर डाल दी मीडियम साइज़ के चाहे बड़ा साइज़ के। अब लहसुन मिर्चा और सरसों के जौन पेस्ट बाटे ओकरा के डाल दी। थोड़ा सा हम एमे पानी डालत तानी मसाला वाला। यही टाइम पे हम मसाला वाला पाउडर भी डाल देम। तो आधा चम्मच डाल तनी हल्दी के पाउडर, 1 चम्मच डाल तनी जीरा के पाउडर और आधा चम्मच से भी कम डलले बानी काश्मीरी लाल मिर्च पाउडर। चिटकी भर डाल दी काली मिर्च के पाउडर और अगर थोड़ा धनिया पसंद बा तो डाल दी। हमरा पसंद नहीं के ऐसे हम नहीं डलले। मसाला के तेल सेपरेट होके तक भून लेवे के बा और जब मसाला भून जाई एमे फ्राई कइल कुमड़ा के डाल देवे के बाटे। अब एमे आलू के भी डाल दी। तो आलू के हम हाथे से तोड़ ले बानी। साथ ही हमें पूरा सब्जी के हिसाब से नमक डाल दें और ध्यान रखें कुमड़ा के फ्राई करते समय भी हम नमक डलले बानी। अब एकरा के अच्छा से चला लेवे के बाटे। चला के 1 से 2 मिनट तक यही लेखान भून लेवे के बाटे। एमे जौन आलू बाटे न थोड़ा बड़ा बड़ा टुकड़ा में टूट गइल बा। तो एकरा के हम छोलनी से काट के तोड़ लेतनी। ढक करके एकरा के अच्छा से भून लें ताकि मसाला जौन बा अच्छा से पाक जाओ। अब देख सकतनी जौन सब्जी बानू अच्छा से भून गइल बा। तो एमे थोड़ा सा पानी डाल ली। पानी डालल बिल्कुल ऑप्शनल बाटे, अगर ओरा पसंद नहीं के तो मत डाली, लेकिन हम एमे थोड़ा सा डालतनी ताकि मसाला और नमक सब अच्छा से मिल जाओ। ढक करके एकरा के 2 से 3 मिनट तक और पका ली। और अब ई जौन सब्जी बाटे न बन करके तैयार हो गइल बा। बहुत ही चटपटा बहुत ही टेस्टी बनल बावे। हमरा घरे ई सब्जी सब कोई के बहुत पसंद आइल बाटे। तो एक बार रौरा ज़रूर अपना घर पे ट्राई करें। हमार वीडियो कैसन लागल ज़रूर रौरा बताएं।